नाज़रीन, शंघाई सरबराह इजलास दौरान वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो जो मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सरबराहनि सां साइड लाइन मुलाक़ातनि जो सिलसिलो जारी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जे चीनी सदर शी जिनपिंग सां साइड लाइन ते मुलाक़ात थी आहे। ॿिन्ही अॻवाननि विच में पाक चीन लाॻापन समेत मुख़्तलिफ़ शोबनि में सहकार वधाइण ते ॻाल्हियूं थियूं आहिनि। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहा आहियूं। शंघाई सरबराही इजलास दौरान वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सरबराहनि सां साइड लाइन मुलाक़ातनि जो सिलसिलो जारी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जे चीनी सदर शी जिनपिंग सां साइड लाइन ते मुलाक़ात थी आहे। ॿिन्ही अॻवाननि विच में पाक चीन लाॻापन समेत मुख़्तलिफ़ शोबनि में सहकार वधाइण ते ॻाल्हियूं थियूं आहिनि। नाज़रीन, असां हिक भेरो ॿीहर अहम ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं। शंघाई सरबराही इजलास दौरान वज़ीर आज़म शहबाज शरीफ जूं मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सरबराहनि सां साइड लाइन मुलाक़ातनि जो सिलसिलो जारी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी चीनी सदर शी जिनपिंग सां साइड लाइन ते मुलाक़ात थी आहे। ॿिन्ही अॻवाननि विच में पाक चीन लाॻापन समेत मुख़्तलिफ़ शोबनि में सहकार वधाइण ते ॻाल्हियूं थियूं आहिनि।